सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। बीते दिन वेब चैनल पर फिल्म धड़कन के ट्रेलर रिलीज हो गई बटे। जी हाँ, धड़कन के ट्रेलर रिलीज होते ही पूरा भोजपुरिया समाज में, भोजपुरिया जहान में खलबली मच गई बा। काहे कि धड़कन के ट्रेलर इतना जबरदस्त तरीका से पेश भइल बटे। कारण बटे ओमे डायलॉग डिलीवरी और ओमे के गाना। जी हाँ, डायलॉग भी बहुत जबरदस्त जन्म में ओमे 5 गो डायलॉग। पहिल का डायलॉग सुनते ही रुआ अंदर भक्ति के भावना उठ जाई। उस डायलॉग यह है कि हम शिव के भक्त हैं, जहाँ रिस्क होता है वहाँ एंट्री फिक्स होता है। जी हाँ, ये डायलॉग से पूरा फिल्म भक्ति में बन गई बात। तो उन्हें जबरदस्त डायलॉग के साथ एयाज खान के जबरदस्त धुलाई करत पवन सिंह नजर आवत रहे। तो वही में रोमांटिक अंदाज में उनकर गाना भी पब्लिक के बहुत रिझा रहा बट। जी हाँ, रोलो के बता दी कि भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह आजकल फिल्म के नया एंट्री देवे में कोनो कमी कसर निकल छोड़त। आजकल उनकर फिल्म बहुत जबरदस्त तरीका से हिट चल रहा बटे। अब की जो ट्रेलर आई बटे इतना जबरदस्त, मात्र भी 12 घंटा भइल बा, लेकिन बहुत ज्यादा लोग एकरा के देख ले बटे। अब समझ सकते कि फिल्म में कितना जान हो सकत बटे। ये से अब समझ जाई कि फिल्म ईद पर रिलीज होके वाला बटे। महज कुछ दिन बच गई बा, 8 से 10 दिन। ओकरा बाद फिल्म रुआ लोग के भी सिनेमा घर में मिल गई। तो रुआ लोग भी देख सकतनी कि फिल्म कितना जबरदस्त तरीका से पेश होके जा रहा बटे। ई सिनेमा हॉल में लागे जा रहा बा बहुत जल्द। ये फिल्म जो ना, फिल्म के नाम हटे धड़कन। एमे नया हीरोइन के भी एंट्री भइल बटे। तो रुआ लोग सब कुछ देखे हम लोग। लेकिन अब अगर अभी तक ले रुआ लोग छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब नहीं की लिए तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई। धन्यवाद।